राम राम साथियो। सभनें शा पैह्लें एह् सनाओ हां, एह् चार कुस कुस पसंद ऐ? अज्ज लगी बनाना अ'ऊं। एह् गोभियें दे डंडल आई गे। आमतौर पर इ'नें लोक, केईं सारे लोक इ'नेंगी छंडी ओड़दे, बेकार समझियै। इं'दा चार बड़ा सोआदला होंदा ते खाने गी शैल बी बड़ा। एह् में धोई धोई रक्खी ओड़दे फिर पैह्लें। ते मिक्स चारै च दिक्खो अज्ज है केह् केह् ऐ। गाजर ऐ, मूली ऐ, डंडल, मतलब कट्टियै रक्खे दे थोह्ड़े। ते खट्टे आस्तै थोह्ड़े दो त्रै ताज़ा नींबू, साढ़े क्यारे दे ताज़ा नींबू। आमले दिक्खो तुस, एह् चार पाना में तड़कियै, इसी आखदे झस्सियै चार पाना। झस्से दा। एह् हून रौंह्दा इ'यै 8-10 दिन, 15 दिन। अबो सोआदला बड़ा होंदा। ते बिच आइयां सैल्लियां मर्चां, ते में सारा किश धोइयै रक्खे दा। आमले बी धोइयै रक्खे दे। बिच बिच कुतै आमले दे बिच निक्का निक्का दाग बी पेई गेआ, ओह् खराब निं ऐ। आमला दिक्खो तुस, मरब्बे आह्ला आमला ऐ, मरब्बा बड़ा शैल बनदा एह्दा। चलो कुसै दिन दिक्खने आं, मरब्बे दी त्यारी करगे। अज्ज पैह्लें चार बनाई लैन्ने आं। एह् साथियो, तेल छोड़े दा असें कढ़ाई च, ते तेल जेल्लै गर्म होई लै तां असें कोई 2 चिमचे सारी मेथियां पानी। मेथियां दिक्खी जेल्लै भुजदी आई, तां असें थोह्ड़ा थोह्ड़ा करियै एह्दे च एह् पान लेई पौना। ते थोह्ड़ा सावधानी कन्नै। इ'यै थोह्ड़ा सारा पाया जेल्लै, फ्ही तुस जिन्नी जरूरत तुसेंगी होंदी ऐ, उन्नी हल्दी पाओ, बसार, थोह्ड़ियां रंगदार मर्चां पाओ। हरियां मर्चां असें पाई दियां गै होंदियां, सैल्लियां मर्चां पाई दियां। ते सोआदा अनुसार लून। रेड़ा मारो। गैस असें आंच तेज गै रक्खनी ऐ, की जे आंच घट्ट होग तां एह् पानी जैदा निकलदा फ्ही सब्जियें च। तेज होग ते कन्नै कन्नै पानी सुकदा जाना। फिर इसी कोई 10 कि 15 मिंट लग्गने न, 15 जैदा कोला जैदा। ते बस साढ़ा चार त्यार होई जाना। ते खट्टे आस्तै असें एह्दे च निंबू बी, कल निंबुआं दा अचार पाया हा, उं'दा खट्टा में थोह्ड़ा रक्खे दा हा, थोह्ड़ा घट्ट होग तां दो त्रै निंबू अज्ज फ्ही मिगी थ्होई दे क्यारे चा। साथियो, लगभग एह् बनदा गै आई दा, अबो है अजें थोह्ड़ी कसर। इसी थोह्ड़ा इ'यां डड्डा डड्डा रक्खना होंदा, जैदा गालना निं होंदा ऐ। ते रौंह्दा इ'यै ऐ कोई 10-15 दिन। अबो सोआदला बड़ा होंदा। तेज आंच उप्पर इसी सेक ते तेज होऐ तां तौला बनी जंदा, पानी कन्नै कन्नै जलदा रौंह्दा। साथियो, लगभग बनी गै गेदा हून। ते दिक्खो भला, तुसेंगी दिक्खने कन्नै कनेहा लग्गा दा एह्, शैल बनेआ होग नी? इसी गैस उप्परा तुआरी ओड़ेआ में, ते हून बस इसी ठंडा होने गी बलगना। ते ठंडा होने दे बाद इसी किसै बी शैल ढक्कन बंद आह्ले डोले च पाइयै रक्खी ओड़ो तुस, कोई किसै डब्बे च, ते खंदे र'वो। थोह्ड़ा थोह्ड़ा पौष्टिक बी ऐ, आमला ते बड़ा गै पौष्टिक ऐ। कन्नै इस बेल्लै कोविड दे दौरान इस बेल्लै आमला बड़ा जरूरी ऐ सेह्त आस्तै खाना। इस गल्ला तुस रोजै दा इक आमला, अस निक्के निक्के होंदे हे ते असेंगी आखदे हे, इक आमला 12 संतरें दे बराबर होंदा। इक आमला खाना ते 12 संतरे। दिक्खो भला कनेहा बनेआ। ते मेद करनी आं तुसेंगी पसंद औग। ते साथियो, चैनल गी लाइक ते सब्सक्राइब बी करो ते अपने साथियें गी बी जोड़ो। मते थमां मते अपना हिरख बनाई रक्खेओ, आशीर्वाद दिंदे र'वो। ते धन्नबाद साथियो, वीडियो दिक्खने लेई। पसंद औग तां शेयर बी करो तुस, ते होर साथियें गी जोड़ो। एह् थोह्ड़ी बहुत जानकारी ऐ जिन्नी जिन्नी ते उन्नी शेयर करनी अ'ऊं। ते बस आखदे बंदा गाई गाई गतार होंदा, ते बस जिन्नी जिन्नी ऐ थोह्ड़ी बहुत, ते थोह्ड़ी बहुत जेह्की कमी पेशी होग तुस सनांदे जाओ मिगी कमैंटें राहें, ते कोशट करगे ओह् कमी पूरी करने दी बी। धन्नबाद साथियो, ते चैनल गी सब्सक्राइब बी करेओ। बस इ'यां गै अपना हिरख बनाई रक्खेओ। जै डुग्गर, जै मां बोल्ली।